प्रभु श्री श्री लंगुली बाबा मु सुश्री प्रथमे स्वागत करुछि ओडिशा ड्रीम टीवी को। आम देश भारत रे अनेक साधु सन्त मानकर आम देश भारत देश होइथिबा बेले आमे आछि अछु पट्टामुंडाई ब्लॉक कदलीबणा ग्रामर श्री श्री लंगुली बट बाबांकर मठरे। आपण माने मध्य देखि पारुथिबे एठारे हजार हजार भक्त मानकर गहली लागिछि। आज को प्राय 150 वर्ष धरी प्रति वर्ष भली ए वर्ष मध्य एठारे एक उत्सव पालित हेउछि। तेबे आसंत आमे एठारे उपस्थित थिबा श्रद्धालु भक्त मानकर किछि प्रतिक्रिया नेबा। आपण तो आज आसीछंती एठारे मठमेला महोत्सव होछि, आपण माने से संपर्क रे कोन कहिबा को चाहिबे? आमे तो देखिनु बाबा को, किंतु जा शुणीचु बाबांकर अलौकिक शक्ति बाबा इनकी थरे आम मामू जाऊला हाटू को फेरला बेले पचारे हरि कुआ जा हाटू जा ना गोटे बड़ कौन आणलु ना ये कंदमूल नहीं जाए ना कंदमूल गोटे बड़ कंदमूल देखिकी मो आनी घर गले घर बेग उजाड़े उजाड़ी जोटा बड़ से धरले माँ कहले कुआड़े नबू कंदमूल ना मु नौ जे बाबा मोटा बाबा तो जड़े लोक एडे बड़ कंदमूल कौन पाई नौ गोटे छोट देखने से किंतु कथा शुणिले से बड़ कंदमूलटा धरी आसला ठीक मठ द्वार मो आगू आसती बाबा डाकी कहे तो माँ तुझे मना कर जड़े लोक एडे बड़ कंदमूल कहीं आणु तू नहीं जा एमती बहुत कथा विषय आम शुणा पाऊ आम कि बाबा को देखू। आपण माने सुनी पारुथिले से केमिति बाबांक जीवनी कहाणीरू एक विशेष कथा कहिले। एबे आसंतु अन्य एक श्रद्धालु भक्तंक ठारू किछि उपदेश सुनिबा। बाबांक विषय कहबा तो आमर शक्ति नाही। आज भली पवित्र शततला एकादशी रे बाबांकर महोत्सव प्राय 150 वर्ष पूर्व भी कहले अत्युक्ति हेबनी कदलीबण ग्राम पालित आछि। बाबा बहु अलौकिक शक्तिर असीम शक्ति तांका पाखरे थिला। बाबा नहबा काम को करे दे पारुथिले से ऐश्वर्य शक्ति बल रे। से मूर्ति पूजा को विश्वास करुनथिले। से जेहेतु अवधूत धर्म सन्यासी थिले से अनादिक द्वारा स्वप्नादिष्ट होइथिले तेणु से शरीर मध्य भगवान को विश्वास करथिले। तेणु से मूर्ति पूजा को विश्वास करुनथिले जहाँ फल से निजे अनादि को ब्रह्म को दर्शन करते जहाँ फल तांकर वाक्य अकाट्य होता से जहाँ को जहाँ वरदान दे दौले तत्क्षणात फल पाउले जहाँ फल बाबा को विश्वास करते। मु तो छोटिया पिला तांका आगे जहाँ आम पूर्व पुरुष माने कही आसते आम केवल से शुणुचु बा किसी टे पढ़ीचु बोली बाबा विषय दुई पद कहली नले तांका विषय कहबार मोर किसी शक्तिमा ना। खूब सुंदर एक जीवनी कहिले आमर एक श्रद्धालु भक्त। आपण माने मध्य सुनी पारथिले से जा कहिले। एबे आसंत आउ जणी श्रद्धालु भक्तंक ठारू किछि तांकर प्रतिक्रिया सुनिबा। साधुसंग सर्वशास्त्र कहे क्षण मात्र साधुसंग सर्वसिद्धि है। एक कथा आम शास्त्र मध्य ग्रहण करिछु। आम परम सौभाग्य आम ए ग्राम जन्म ग्रहण करिछु। सत्संग गोटे परम सौभाग्यर कथा। आम पूर्वपुरुष मैंने कही जाइछंती जे खाए घुओ पीए मुत तेबे होइबो अवधूत। जे निजे शरीर में मल को बोली होते मूत्र पान करते से अवधूत सन्यासी नाम जे लंगुली बाबा बटु बाबा नाम विख्यात लाभ करछंती। सारा ओडिशा सारा भारत वर्ष तांको जानती। आमे तांको रहिबा जो स्थल से स्थान रे आम जन्म ग्रहण करथिबारु हम निजको धन्य मन करछु। तांको विषय आउ कोन कहबा दृष्टता हबो। जय लंगुली बाबा, जय बटु बाबा। खूब सुंदर एक बाणी कहिले आमर श्रद्धालु भक्त। आपण माने देखि पारुथिबे एठारे अनेक भक्त मानकर गहडी लागि रहिछि। एबे असंत आउ से भक्तंग ठारू किछि तांकर आमे प्रतिक्रिया सुनिबा। प्रतिक्रिया कहले समस्त तो भलो बोल कि कहले मु थरे हम घर पाखर साहू परी साहूकर बापांका थरे व्यवसाय करे पटा मुंडाई करी जाती जलखिया लेकर बाबा को किसी फल से किसी जलखिया देकी जाते बेपार भल भाव में बेपार हो एपदिन जाऊे से किसी देने जो जी नहीं से फेरईकी आने
ବାବାଙ୍କର ଏହିପରି କେତେ ପ୍ରକାର ମହିମା ଅଛି। ଭାଇମାନେ ତ ସବୁ କହିଲେ, ମୁଁ ଅଧିକା କ'ଣ କହିବି। ଆପଣମାନେ ଏବେ ବର୍ତ୍ତମାନ ଶୁଣୁଥିଲେ କେମିତି ଲୋକମାନେ କେତେ କେତେ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ଭକ୍ତମାନେ ବାବାଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ କେତେ କେତେ ବାଣୀ କହୁଥିଲେ, କେମିତି ଲୋକମାନେ ଯାହା ବାବାଙ୍କ ପାଖରେ ମାନସିକ କରୁଥିଲେ ତାହା କିପରି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ଭାବେ ସତ୍ୟ ହେଇଯାଉଥିଲା। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆଉ ଏକ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ଭକ୍ତଙ୍କ ପାଖରୁ କିପରି ସେ ତାଙ୍କର ମୂତ୍ରକୁ ପାନ କରୁଥିଲେ, ବିଷ୍ଟ ବଳି ହେଉଥିଲେ ଦେହରେ। ଚାଲନ୍ତୁ ଜାଣିବା। ବାବା ବିଷ୍ଟା ବାହାର କରିଦେଉଥିଲେ ସିନା ସେ ବିଷ୍ଟାଟା କଦଳୀ ହୋଇଯାଉଥିଲା, ଆଉ ଦେହରେ ଯେତେବେଳେ ବିଷ୍ଟା ବୋଳି ହେଉଥିଲେ ଲୋକମାନେ ଯାଉଥିଲେ ଚନ୍ଦନର ବାସନାରେ ମହକି ଯାଉଥିଲା। ସେ ମୂତ୍ର ପିଇ ଦେଉଥିଲେ, କେତେକ ରୋଗୀଙ୍କୁ ବି ସେ ମୂତ୍ର ଦେଇ ଦେଉଥିଲେ, ଯେ ବିଶ୍ୱାସ ସହିତ ସେ ମୂତ୍ରକୁ ପାନ କରୁଥିଲେ ସେ ଆରୋଗ୍ୟ ହେଇଯାଉଥିଲେ। ସେ ବାବା ଶୁଖୁଆ ମାଛ ତାଙ୍କର ଭାରି ପ୍ରିୟ ଥିଲା। ସେ ଅବଧୂତ, ତାଙ୍କର କୌଣସି ବିକାର ନଥିଲା। ସେ କହନ୍ତି ଆହାରେ ଭଲ ମନ୍ଦ ନାହିଁ, ଜ୍ୟେଷ୍ଠାରେ ଯେମନ୍ତ ମିଳଇ। ଯୋଉଠି ଯାହା ମିଳିଲା ବାବା ତାଙ୍କର ଖୁସି। ଯୋଉ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁ ଯେତେବେଳେ ଯାହା ଖାଦ୍ୟ ଦେଲା, ସେ ମାଛ ହଉ କି ମାଂସ ହଉ ତ ଶାଗ ହଉ ତ ପଖାଳ ହଉ, ସେ ନିର୍ବିକାର ଯେହେତୁ ତାଙ୍କର ବିକାର ନଥିଲା, ସେ ତେଣୁ ଯେଉଁ ଖାଦ୍ୟ ପାଉଥିଲେ ସେଇ ଖାଦ୍ୟ ଖାଇଦେଉଥିଲେ। ତାଙ୍କର କୌଣସି ସଂସାର ପ୍ରତି ମୋହ ନଥିଲା କି କାମନା ବାସନା ନଥିଲା। ସେ ସଂସାରକୁ ଆସିଥିଲେ କେବଳ ଲୋକମାନଙ୍କର କିଛି ଉପକାର କରିଥିଲେ, ଆଉ ବ୍ରହ୍ମ ଦର୍ଶନ କରି ସେହି ବ୍ରହ୍ମରେ ଲୀନ ହୋଇଯାଇଥିଲେ। ଆଜି ବାବା ବନ୍ଦରେଶ୍ୱରର ଶୁଖୁଆ ପାହାଡ଼ରେ ଆଜି ନଙ୍ଗୁଳି ବାବା ନାମରେ ପରିଚିତ ହୋଇ ପୂଜିତ ହେଉଛନ୍ତି। ସେହି ବାବାଙ୍କର ଯେହେତୁ ଆମ ଗ୍ରାମରେ ପାଦ ଦେଇଥିଲେ, ସେଥିପାଇଁ ଆମ କଦଳୀବଣ ଗ୍ରାମ ମଧ୍ୟ ପ୍ରତିବର୍ଷ ଷଟତିଳା ଏକାଦଶୀରେ ଗର୍ବିତ ହେଉଅଛୁ। କାହିଁକି ନା ଏହି ଷଟତିଳା ଏକାଦଶୀରେ ଆମ୍ଭେମାନେ ସମସ୍ତେ ବାବାଙ୍କର ମହୋତ୍ସବ ଆନନ୍ଦର ସହିତ ପାଳନ କରୁଛୁ। ଜୟ ବଟୁ ବାବା, ଜୟ ବଟୁ ବାବା, ଜୟ ବଟୁ ବାବା। ତ ଏଥିରୁ ଜଣାପଡୁଛି ଯେ ବାବା ଖୁବ୍ ଆଇଁଷ ପ୍ରେମୀ ଥିଲେ ଏବଂ ସେ ଅନାମିକାରେ ଯାହା ବି କହୁଥିଲେ ତାହା ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ଭାବେ ମଧ୍ୟ ସତ୍ୟ ହେଇଯାଉଥିଲା। ଏବଂ ସେପରି ସେ ଭକ୍ତ ଯେପରି କହିଲେ, ବାବାଙ୍କ କରୁଣା ଆମର ଏଇ ଗ୍ରାମ ପ୍ରତି ଖୁବ୍ ଅତ୍ୟନ୍ତ ଭାବରେ ରହିଛି। ବାବା ଥିଲେ ଏଇ ଗ୍ରାମ ପାଇଁ ଚିର ଅମର। ସେ ଆଜି ଆମ ଗହଣରେ ନାହାନ୍ତି ସତ, ହେଲେ ସେ ଚିର ସର୍ବଦା ଆମ ପାଖରେ ଅମର। କଦଳୀ ବଣ ବଟୁ ବାବାଙ୍କ ମଠରୁ ମୁଁ ସୁଶ୍ରୀ ସମନ୍ୱିତ ଦାସ, ଓଡ଼ିଶା ଡ୍ରିମ୍ ଟିଭି।